इक बेर यीशु अपने खास 12 चेलें कन्नै यरूशलेम जा करदे हे, जेह्की इक खास ते धार्मिक जगह ही। उत्थुआं दे धर्मगुरु उं'दे कट्टर दुश्मन बनी गेदे हे। रस्ते च चलदे-चलदे उ'नें चेलें गी ओह्दे बारे च भविष्यवाणी कीती कि जे किश ओह्दे कन्नै अग्गें होने आह्ला हा। उ'नें गलाया, "अग्गें मिगी धोखे कन्नै धर्मगुरुएं दे हत्थें च पकड़वाई ओड़ना ऐ ते उ'नें मिगी मरवाने गित्तै रोमी सरकारा दे हवाले बी करी ओड़ना ऐ। उ'नें मिगी कोड़े बी मारने न, मेरा मजाक डुआना ऐ ते आखर च मिगी जिंदो मारी ओड़ना ऐ। पर त्रिये दिन में फ्ही जिंदा होई जाना ऐ। पर तुस घबराएओ नेईं।" यरूशलेम च पुज्जियै यीशु ने गलाया, "अ'ऊं अपने पिता परमेसरे सा प्रार्थना करगा, ओह् तुं'दे गित्तै इक साथी भेजग, जेह्का म्हेशां तुं'दे कन्नै रौह्ग। जदूं ओह् औग, तां जे किश बी में तुसें गी सखादा ऐ, ओह् समें-समें उप्पर तुसें गी चेता बी करवांदा रौह्ग। ओह् लोकें गी उं'दे पापें कन्नै पछान कराग ते दस्सग कि ओह् परमेसरे सा किन्ने दूर न। ओह् विश्वास दे बारे तुसें गी दस्सग ते परमेसरे दे सच्चे रस्ते उप्पर चलना दस्सग।"